रिकॉर्डिंग बाय सौरिया स्टूडियो। मिलल बा भाता रे हमर पेंटर सखी दिल्ली में करेला डिसेंबर सखी दिल्ली में करेला डिसेंबर सखी बिया मोट नाही बाड़े उपातोर नाही कोई नी सोमारी एको आतोर नाही कोई नी सोमारी एको आतोर बिया मोट नाही बाड़े उपातोर नाही कोई नी सोमारी एको आतोर जब शादी कके लैले पिया घुंघटा उठैले जब शादी कके लैले पिया घुंघटा उठैले बेग टांग के गइल रहे सेंटर सखी। मिलल बा भाता रे हमर पेंटर सखी दिल्ली में करेला डिसेंबर सखी मिलल बा भाता रे हमर पेंटर सखी दिल्ली में करेला डिसेंबर सखी मिलल बा भाता रे हमर पेंटर सखी रिकॉर्डिंग बाय सौरिया स्टूडियो। दिल्ली में करेला डिसेंबर सखी दिल्ली में करे हमर पेंटर सखी दिल्ली में करेला डिसेंबर सखी मिलल बा भाता रे हमर पेंटर सखी दिल्ली में करेला डिसेंबर सखी मिलल बा भाता रे हमर पेंटर सखी रिकॉर्डिंग बाय सौरिया स्टूडियो। दिल्ली में करेला डिसेंबर सखी दिल्ली में करेला डिसेंबर सखी पेंटर दितिया राज रसीला अब तब के चारा चा खूब हो खेला गुडू रौशनवा हवे रहेला दिपे संवरिया सब बात कहेला दिपे संवरिया सब बात कहेला पेंटर दितिया हो राज रसीला लाल बाबू के चर्चा खूबे हो खेला गुडू रौशनवा हवे रहेला दिपे संवरिया सब बात कहेला ओढ़ाई के चादर बड़ी करेला अदर ओढ़ाई के चादर बड़ी करेला अदर भेजेला लिख के खूबे लेटर सखी मिलल बा भाता रे हमर पेंटर सखी दिल्ली में करेला डिसेंबर सखी मिलल बा भाता रे हमर पेंटर सखी दिल्ली में करेला डिसेंबर सखी। रिकॉर्डिंग बाय सौरिया।